आई भैया यह समय के देखते हुए एगो पूर्वी में निर्गुण प्रस्तुत करत तनी आ उम्मीद करतनी रउआ सबके जरूर पसंद आई। हो कईनी हम कवन कमैया तभी गरल समैया हरे मोराएरा कईनी हम कवन कमैया तभी गरल समैया हरे मोराएरा केहू नइखे बात पूछबैया केहू नइखे बात पूछबैया तब बिगड़ल समैया मोराएरा केहू नइखे बात पूछबैया केहू नइखे बात पूछबैया तब बिगड़ल समैया मोराएरा कईनी हम कवन कमैया कईनी हम कवन कमैया तब बिगड़ल समैया मोराएरा कईनी हम कवन कमैया कईनी हम कवन कमैया तब बिगड़ल समैया मोराएरा केहू नइखे बात पूछबैया केहू नइखे बात पूछबैया तब बिगड़ल समैया मोराएरा चिन्हल अदमिया अन चिन्ह माने तूरी दिहल नाता नहीं हमके पहचाने चिन्हल अदमिया अन चिन्ह माने तूरी दिहल नाता नहीं हमके पहचाने सोहरी के और परी गईनी पैया सोहरी के परी गईनी पैया केहू न सहैया होलाएरा देखी के भागे पर छैया देखी के भागे पर छैया तब बिगड़ल समैया मोराएरा केहू नइखे बात पूछबैया केहू
अंतरा में कहे के बा ऐसा न बयरिया अचके में बहल धन सब लूट गईले टूटी गईले महल ऐसा न बयरिया अचके में बहल धन सब लूट गईले ढही गईले महल कहे के बा सुनील भैया पार के अरे करी मोर नैया कि केहू ना खेवैया अरे बाटेरा पार के करी मोर नैया केहू न खेवैया अरे बाटेरा रोवे अमर जीत लिखवैया रोवे अमर जीत लिखवैया तब बिगड़ल समैया मोराएरा रोवे अमर जीत लिखवैया रोवे अमर जीत लिखवैया तब बिगड़ल समैया मोराएरा कोई नहीं हम कमन कमैया कोई नहीं हम कमन कमैया तब बिगड़ल समैया मोराएरा केहू नइखे बात पूछबैया केहू नइखे बात पूछबैया तब बिगड़ल समैया